ॾहरकी में बरसाति मुतासरीन पारां इमदादी सामान मनपसंदि माण्हुनि खे मिलण ऐं उन मां करप्शन थियण ख़िलाफ़ु एतिजाजी मुज़ाहिरो करे नारेबाज़ी कई बरसाति मुतासनि ॾहरकी सिविल कोर्ट ॿाहिरां एतिजाजी मुज़ाहिरो करे असिस्टेंट कमिशनर टाउन एडमिनिस्ट्रेटर शहरयार कमर मुख़्तियारकार अशरफ अली पिताफ़ी टाउन आफ़िसर मक़सूद जतोई ऐं ॿियनि जे ख़िलाफ़ु नारेबाज़ी कई मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त असांजा ॿार इंतिज़ामिया असांजे इलाइक़े में राशन ख़ीमा ऐं मछर मार दवा समेत इमदादी सामान नाहे वेरायो नई बरसाती पाणी नेकाल करण लाइ को बंदोबस्त कयो वियो आहे हिननि मुतालबो कयो त सदन इलाइक़े मां बरसाती पाणी नेकाल कराए फौरी तौर इमदादी सामान ॾिनो वञे त जीअं हू पंहिंजे घरनि अंदरि घारे सघनि